गुजरात में काबा। गुजरात के बेटा बा, गुजरात के 3 बार के सीएम बा, ओही जा से देश के पीएम बा। तब्बो थेथर बन के पूछा तारू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। मोरबी हादसा पर तंज कसल तोहार ई काम बा। सब पीड़ितन के दर्द पर मोदी के मरहम बा। जे दोषी बा ओकरी गले में फंदा बा। हमके त लागता मोरबी हादसा पर तोहार ई शोक संवेदना ना बा। गुजरात में का बा, गुजरात में का बा के नाम पर तोहारी धंधा बा। तब्बो थेथर बन के पूछा तारू गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। काबा, गुजरात में काबा। अब कान खोल के